صلی اللہ علی محمد صلی اللہ علیہ وسلم. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. نحمده ونصلي على رسوله الكريم. اما بعد، اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. یا ایہا الذین آمنوا توبوا الی اللہ توبۃ نصوحا. صدق اللہ العظیم. وعن ابی ہریرہ رضی اللہ تعالی عنہ قال سمعت رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یقول واللہ انی لاستغفر اللہ واتوب الیہ فی اليوم اکثر من 70 مرہ. رواہ البخاری. محترم ناظرین ناظرات، سامعین و سامعات، آج آپ کے سامنے ایک ایسا موضوع ہے جو بارہا آپ سن چکے ہیں، لیکن بہت سی باتیں اس سلسلے میں ایسی ہیں جو عوام تو دور کی بات ہے، بہت سارے خواص کو بھی یہ باتیں نہیں معلوم. میں نے آپ کے سامنے جو قرآن کی آیت تلاوت کی، سورہ تحریم آیت نمبر 8 میں اللہ تبارک و تعالی فرماتے ہیں کہ اے ایمان والو، اللہ تعالی کی طرف توبہ نصوحہ کرو. اور مسلم شریف کی ایک حدیث میں نے پڑھی ہے جس کے راوی حضرت عمر بن یسار رضی اللہ تعالیٰ عنہ ہیں. وہ فرماتے ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، اے لوگوں، اللہ تعالی کی طرف توبہ و استغفار کرو، اس لیے کہ میں روزانہ 100 مرتبہ توبہ و استغفار کرتا ہوں. اس سے یہ بات معلوم ہوتی ہے کہ توبہ کی اہمیت. لہذا میرا آج جو موضوع ہے وہ ہے توبہ کی اہمیت اور اس کی شرائط. یہ بہرحال معلوم ہو چکا ہے کہ توبہ کرنا چاہیے، توبہ کرنا چاہیے. جو ایک بہت بڑے محدث علامہ نووی رحم اللہ، جنہوں نے ریاض الصالحین کی تعلیف فرمائی ہے اور غالباً مشکات کی جو شرح ہے وہ تو ملا علی قاری رحمہ اللہ کی ہے، لیکن علامہ نووی محدثین میں بہت معروف شخصیت ہیں. انہوں نے لکھا صرف توبہ نہیں کرنا ہے بلکہ توبہ کے لیے کچھ شرائط ہے. انہوں نے فرمایا، یہ باتیں بہت ذہن نشین کر لیجئے. انہوں نے فرمایا کہ قال العلماء التوبۃ واجبۃ من کل ذنب. ہر گناہ سے توبہ کرنا واجب ہے. التوبۃ واجبۃ من کل ذنب. ہر گناہ سے توبہ کرنا ضروری ہے. فَإِنْ كَانَتِ الْمَعْصِيَةُ بَيْنَ الْعَبْدِ وَبَيْنَ اللَّهِ. اگر اس توبہ کا تعلق اس بندے کے درمیان اللہ کے درمیان ہو، وَلَا تَتَعَلَّقُ بِحَقِّ آدَمِيٍّ، اور کسی انسان کا اس کے حق متعلق نہ ہو. مثال کے طور پر کوئی آدمی نماز نہیں پڑھا، کوئی آدمی جھوٹ کہا، کسی نے روزہ نہیں رکھا، کسی نے زکات نہیں دی، تو یہ ایسا گناہ ہے جس کا تعلق کسی آدمی سے متعلق نہیں بلکہ اللہ سے متعلق ہے. تو اگر کوئی ایسی گناہ سے وہ توبہ کرنا چاہتے ہیں جو اس کے درمیان اللہ کے درمیان یہ حق متعلق ہے، کسی انسان کا نہیں، تو فرماتے ہیں فلاح ثلاثۃ شروط،
तो ऐसे गुनाह से तौबा के लिए 3 शर्तें हैं। तौबा कबूल होंगी हो या नहीं होंगी वो तो बाद का मरहला है, लेकिन जब आप तौबा करेंगे तो उससे पहले ये शर्तें हैं। जिस गुनाह से आप तौबा करना चाहते हैं उसका ताल्लुक उस आदमी के दरमियान और अल्लाह के दरमियान है, किसी और आदमी के दरमियान नहीं है। तो उसके लिए कितनी शर्तें हैं? 3 शर्तें हैं। नंबर 1, अहद व अन युक़लिया अनिल मासिया, सबसे पहले उस गुनाह को छोड़ दे। नंबर 2, वस्सानी अन यंदम अला फिअलिहा, दूसरी शर्त यह है कि उस फेल पर वो नादिम हो, उस काम पर वो शर्मिंदा हो, नादिम हो। और तीसरी शर्त यह है कि वो अज़्म, दिल से पुख्ता इरादा करे कि उस काम को दोबारा नहीं करेगा। फाइन फुकीदा अहदुहुमा, अगर इनमें से कोई एक शर्त भी ना पाई जाए 3 में से, लम तसिह तौबतु, तो उसका तौबा करना ही सही नहीं हुआ। कबूल करना तो दूर की बात है, तौबा की जो पहला मरहला है उसका तौबा करना ही सही नहीं है। उसकी मिसाल इस तरह आप कह सकते हैं कि एक आदमी ने जानबूझकर नमाज कज़ा किया, तो ये तो गुनाह है, लेकिन इस नमाज के छोड़ने पर किसी आदमी का हक यहाँ पर वापस तो नहीं है, बल्कि अल्लाह ताला से मुताल्लिक है। तो अगर इस तरह कोई गुनाह हो रहे हैं कि वो नमाज छोड़ रहे हैं, उससे वो तौबा करना चाहते हैं, तो उसके लिए 3 शर्तें हैं। पहली शर्त क्या है? फौरन वो छोड़ दे, मतलब वो नमाज को अदा कर ले। नंबर 2, वो नादिम हो जाए कि आइंदा मैं कभी नमाज कज़ा नहीं करूंगा। तीसरी शर्त यह है कि दिल में पुख्ता इरादा कर ले कि आइंदा मैं कभी भी नमाज नहीं छोड़ूंगा। अगर ये 3 शर्तें पाई गई तो उसका तौबा करना सही है, कबूल होना नहीं होना बात की बात है। तो जिस गुनाह का ताल्लुक बंदा और अल्लाह ताला के दरमियान है, किसी आदमी का वास्ता नहीं, तो उस गुनाह से तौबा करने के लिए ये 3 शर्तें हैं कि उस गुनाह को फौरन छोड़ दे, उस गुनाह पर नादिम हो जाए और आइंदा ना करने का पुख्ता इरादा करे। लेकिन अगर उस गुनाह का ताल्लुक उस बंदा और अल्लाह के दरमियान नहीं है, बल्कि उस बंदा किसी और एक बंदे से मुतालिक है, उसको कहा कि वइनकानतिल मासियतु ततअल्लकु बिआदमीन, उस मासियत का ताल्लुक किसी आदमी से है, अल्लाह से नहीं है। फशुरूत व अरबातुन, तो उसके लिए 4 शर्तें हैं। हाजी सलासा, 3 तो वही शर्तें हैं कि फौरन गुनाह को छोड़ दे, उस गुनाह को आइंदा ना करने का अज़म करे और किए हुए पर शर्मिंदा हो जाए। चौथी शर्त यह है कि साहिब हक को उसका हक अदा करे, साहिब हक को, वह अय्यबरा मिन हक़्क़ि साहिबिहा, साहिब हक को उसका हक अदा करे। उसकी मिसाल यह है कि जैद ने अमर के बारे में ग़ीबत की, जैद ने अमर के बारे में ग़ीबत की, तो ये जैद ने जो ग़ीबत की है, जैद ने जो ग़ीबत की है, ये जो गुनाह है, ये गुनाह अल्लाह से मुताल्लिक नहीं है, बल्कि किसी बंदे से मुताल्लिक है, और वो कौन है? अमर। क्यों? कि उन्होंने जो ग़ीबत की अल्लाह के बारे में नहीं की, बल्कि अमर के बारे में। और किसी के मुताल्लिक गुनाह करना ये हुकूकुल इबाद में से है, ना कि हुकूकुल्लाह में से। तो उसके लिए शर्त क्या है? उसके लिए वही पहली तो 3 शर्तें हैं कि पहले उस गुनाह को फौरन छोड़ दे, मतलब वो ग़ीबत करना छोड़ दे। दूसरी शर्त क्या है? कि उस पर नादिम हो, यानी वो दिल में ये ख्याल करे कि मैं आइंदा कभी, मैं जो ग़ीबत किया है मुझसे ये गलती हो गई, ऐसा नहीं करना चाहिए। तीसरी शर्त यह है कि आइंदा वो अज़म करे कि मैं कभी किसी की ग़ीबत नहीं करूंगा। और चौथी शर्त यह है कि साहिब हक को उसका हक अदा करे। अब वो जैद अमर के पास जाए और ये कहे दे भाई आपका मुझ पर हक है कि मैंने आपके बारे में ग़ीबत की, मैंने आपके बारे में ग़ीबत की, लिहाजा मैंने गुनाह किया, आपके हक को मैंने पामाल किया है, आप
आप मुझे जो चाहे सजा दे, मुझे कोड़ा मारे, मुझे थप्पड़ मारे, मुझ पर जुर्माना लगाए, या मुझे आप माफ कर दे। जब तक आप माफ ना करेंगे माफ नहीं होगा, क्योंकि हुकूकुल इबाद है। इससे मालूम हुआ कि उलामा अल्लामा नववी अलैहि रहमान ने जो लिखा है कि अत्तौबतु वाजिबतुन मिन कुल्ली ज़ंबिन, कि हर किस्म के गुनाह से तौबा करना जरूरी है। हर किस्म के गुनाह से तौबा करना जरूरी है, लेकिन तौबा के लिए कुछ शराइत है। अगर उस तौबा का ताल्लुक हुकूकुल्लाह से है तो उनके अलग शर्तें हैं, और अगर उस तौबा का ताल्लुक हुकूकुल इबाद से है तो उनके लिए अलग शर्तें हैं। सबसे पहले हमको इन शर्तों को मद्देनजर रखते हुए उसके बाद हमें तौबा करना जरूरी है। ये थी बात तौबा की शराइत। तौबा की अहमियत पर बेशुमार हदीसें हैं। जैसे आपके सामने अभी मैंने एक हदीस तिलावत की कि हजरत अबू हुरैरा अबी हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु क़ाल समिअतु रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल वल्लाहि इन्नी ला अस्तग़फिरुल्लाह व अतूबु इलैहि फिल यौमि अक्सर मिन 70 मर्रा। हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु कहते हैं कि मैंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को ये इरशाद फरमाते हुए सुना कि कसम अल्लाह की, मैं दिन में 70 मर्तबा से ज्यादा तौबा को इस्तिगफार करता हूं। यह हदीस बुखारी की है, और मुस्लिम शरीफ की हदीस मैंने अभी शुरू में तिलावत की कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मैं रोजाना 100 मर्तबा तौबा व इस्तिगफार करता हूं। ऐ लोगों, तुम भी तौबा व इस्तिगफार करो। सामीन, हम लोगों को बखूबी मालूम है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वैसे तो हर अंबिया और रसूल मासूम होते हैं, गुनाह से मुबर्रा होते हैं, और हमारे नबी का तो क्या कहना है, वो तो सारे नबियों के सरदार है। बावजूद मासूम होने के आप फरमाते हैं कि मैं दिन में, किसी हदीस में फरमाया कि मैं 70 मर्तबा, किसी हदीस में फरमाया कि मैं 100 मर्तबा तौबा और इस्तिगफार करता हूं। तो हमें तौबा करने की कितनी अशद जरूरत है, लेकिन हम अपनी आदत से मजबूर हैं। गुनाह पर गुनाह किए जाते हैं, लेकिन तौबा करने का नाम नहीं। जबकि उलमा ने फरमाया कि अत्तौबतु वाजिबतुन मिन कुल्ली ज़ंब, हर गुनाह से छोटे गुनाहों या बड़े से बड़े गुनाहों तौबा जरूरी है। हमें तौबा करना चाहिए, तौबा की आदत डालनी चाहिए, इस्तिगफार की आदत डालनी चाहिए। हर हाल में जैसे ही छोटे गुनाह भी सरजद हो जाए तो फौरन हम तौबा करें। तौबा बहुत जरूरी है, तौबा के बगैर चाराकार नहीं। एक हदीस में जिसका मजमून ये है, आप गौर फरमाए कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उस हदीस में फरमाते हैं कि जब बंदा कोई एक गुनाह करता है तो उसके सीने पर एक सियाह धब्बा बैठ जाता है। फिर जब दूसरा गुनाह करता है तो दूसरा धब्बा बैठ जाता है। जब तीसरा गुनाह करता है तो तीसरा धब्बा बैठ जाता है। इस तरह अगर वो तौबा इस्तिगफार नहीं करता है और रोज गुनाह करते जाता है, धब्बा बैठते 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 एक ऐसे नतीजे पर पहुंचता है कि सीना पूरा सियाह हो जाता है, क्योंकि उन्होंने तौबा इस्तिगफार नहीं की। जब ये कैफियत पैदा हो जाती है कि पूरा सीना सियाह हो जाए, काला पड़ जाए, तो उसके बाद जब उसके सामने नेकी, भलाई और खैर की बात आती है तो उसको एक्सेप्ट नहीं करता है, कबूल करने की सलाहियत खत्म हो जाती है। गुनाह करते करते दिल काला हो जाता है, उसके बाद उसको अच्छाई और बुराई में तमीज नहीं होती, झूठी और सच्चाई में तमीज नहीं होती, खैर और बद के दरमियान फर्क नहीं कर पाता है। ये वजह क्या है कि वो गुनाह करते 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 कर दिलों को भर दिया है और तौबा इस्तिगफार नहीं की। अगर बंदा एक गुनाह करता है फिर तौबा करता है तो वो मिटा दिया जाता है, दूसरा गुनाह करता है तौबा करता है, अल्लाह मिटा दे। तो इस तरह जब वो बार बार गुनाह करता है, तौबा करता है, तो उसके सीने को बार बार इसको वॉश किया जाता है, धो दिया जाता है, साफ हो जाता है। तो उसके बाद अगर कोई नेक, भलाई, खैर की बात कही जाए तो जल्दी उसके अंदर उसको जज्ब कर लेते हैं।
وجہ کیا ہے کہ توبہ استغفار کی کثرت ہے، عادت ہے. تو اس لیے توبہ اور استغفار بہت ضروری ہے. دوسری بات یہ ہے کہ جب توبہ اور استغفار کے عادی ہو جاتے ہیں تو کبیرہ تو دور کی بات ہے، جب صغیرہ گناہ بھی صغیر ہو جائے تو فوراً کہتے استغفر اللہ، استغفر اللہ واتوب الیہ. لیکن ہمارے نوجوان طبقات اور ہمارے معاشرے میں اس توبہ اور استغفار کی اہمیت اتنی ختم ہو چکی ہے کہ بڑے سے بڑے گناہ کرتے ہیں اور توبہ استغفار بالکل کرنے کا نام نہیں ہے. آج ایک سنگین بات، کبھی میں اس موضوع پر بات کروں گا کہ تقریباً ہمارے گھروں میں جس گھروں میں ٹی وی نہ ہو اس کو بے رونق سمجھے جاتے ہیں. جس گھر میں ٹی وی نہ ہو بے رونق سمجھے جاتے ہیں، اور جس گھر میں ٹی وی ہو اس کو بارونق سمجھا جاتا ہے. ہم مرد حضرات کام کاج کے لیے باہر چلے جاتے ہیں. جن گھروں میں کام بہت کم ہے وہ کام کو جلدی نمٹا کے پورے دن لیڈیز جو ہے اس ٹی وی کے سامنے بیٹھ کر نہ جانے کیا کیا دیکھتے ہیں، اور ایسے زمانہ گزر جاتے ہیں، سال گزار دیتی ہے وہ. اور کبھی توبہ، کیونکہ توبہ اس وقت آدمی کرتا ہے جب کسی چیز کو خراب سمجھے، برا سمجھے. اور آج کل ہم لوگ ٹی وی دیکھنے کو گناہ ہی نہیں سمجھ رہے ہیں. اور جب تک یہ اصول ہے، جب تک کسی چیز کا گناہ نہ سمجھے، برا نہ سمجھے، آپ کبھی توبہ کر ہی نہیں سکتے ہیں. یہ شیطان کی ایک چال ہے کہ ایسی چیزوں کو، غلط چیزوں کو، برے چیزوں کو خوشنما بنا دیتے ہیں تو لوگ سمجھتے ہیں کہ یہ تو کوئی بری بات نہیں ہے. اور جب ذہن میں یہ بات بیٹھ جائے کہ یہ کوئی بری بات نہیں ہے، وہ توبہ بھلا کیوں کرے. تو اس طرح ہمارے عورتیں اور نوجوان بچے یہ ٹی وی دیکھنے والے اتنے مصر ہوتے ہیں اور زمانہ گزار دیتے ہیں، سال اس پر گزار دیتے ہیں، اور کبھی توبہ نصیب نہیں ہوتی، کبھی توبہ استغفار کرتے ہیں نہیں. تو اب بتائیے، ایک گناہ ہونے کے بعد ایک سیاہ دھبا بیٹھ جاتا ہے، 2 گناہ کرنے سے 2 سیاہ دھبا، 5 گناہ کرنے سے 5 سیاہ دھبا، اس کے بعد جب بہت زیادہ گناہ ہو جاتے ہیں تو دل کالا ہو جاتا ہے. تو اب بولیے، جو صبح سے لے کر شام تک اور سال اس کبیرہ گناہ، ٹی وی دیکھنے جو فحش چیزیں ہیں، جو غلط چیزیں آتی وہ دیکھنا تو کبیرہ گناہ ہے. تو صغیرہ تو دور کی بات ہے، جب کبیرہ گناہ کرتے کرتے سال چلے جائیں گے. اب بتائیے، ان کے سامنے اگر آپ کوئی نیک بات کریں گے، کوئی اچھی بات کریں گے، کوئی قرآن و حدیث کی بات کریں گے تو بھلا ان کو سمجھ میں کیوں آئے؟ اس لیے کہ ان کے اندر جو ایک طاقت تھی جذب کرنے کی وہ تو ختم ہو چکی ہے، وہ طاقت تو ختم ہو گئی ہے. اس لیے کہ اس کا دل پورا کالا ہے. اب اس کے نیکی اور بدی میں کوئی فرق سمجھ میں نہیں آتا. تو آج کل کے ماحول اور معاشرے کے حساب سے توبہ اور استغفار ہمیشہ کرنا چاہیے. اور یہ توبہ کے جو اصول میں نے بتایا اس کو بھی یاد رکھے، ہمیشہ ان شرائط کو یاد رکھے کہ میں جو گناہ کر رہا ہوں فوری مجھے چھوڑ دینا. دوسری بات یہ ہے کہ اس کے اوپر مجھے ندامت، شرمندگی کے ظاہر ہونا ہے، دل میں احساس پیدا ہونا ہے، واہ کہ میں نے یہ تو غلط کیا، شریعت نے تو ایسا نہیں چاہے، قرآن نے تو ایسا نہیں کہا، رسول نے تو ایسا نہیں فرمایا، پھر میں یہ کام کیوں کر رہا ہوں، یہ کام میں نے کیوں کیا. اس پر شرمندگی ہونی چاہیے. تیسری چیز یہ ہے کہ اس پر پر عزم ہو جائے کہ میں زندگی میں کچھ ہو جائے مگر یہ گناہ میں اور کبھی نہیں کروں گا. تو اس طرح جب ارادہ کر کے کوئی آدمی توبہ اور استغفار کرتے ہیں تو اللہ تعالیٰ کی طرف سے توفیق ہوتی ہے. اور جب توفیق شامل حال ہو جائے تو اس بندے کو اللہ تعالیٰ کی طرف سے مدد ہوتی ہے. آئندہ جیسے اس قسم کے گناہ سامنے آ جاتا ہے تو فوراً اس کو یاد آ جاتا ہے کہ اس سے پہلے میں نے کئی مرتبہ ایسا گناہ کیا، مجھے اب نہیں کرنا چاہیے، میرا خدا ناراض ہو جائے گا، میں جہنم میں چلا جاؤں گا، یہ آگ کو برداشت میں کس طرح کروں. اس طرح جب اس کے اندر سوچ پیدا ہو جائے پھر تو اللہ چاہے تو گناہ وہ دوبارہ نہیں کرے گا. اور اگر ان شرائط کو خیال نہ رکھا جائے اور گناہ پر گناہ کیے جائیں تو ایسی صورت میں ہمارا دل اگر سیاہ پڑ جائے تو پھر ہمیں توبہ استغفار نصیب نہیں ہوئی. اور خدا نہ خواستہ اگر اس حال میں ہماری موت آ جائے تو ہم اللہ کو کیا منہ دکھائیں گے؟ ہم قبر میں کس طرح رہیں گے؟ حشر میں ہمارا کیا حال ہوگا؟ خدا ہمیں ہمیشہ توبہ استغفار کی طرف دھیان رکھنا چاہیے.
और एक बात मैंने जो कहा, ये तो अल्लाह से मुतालिक हुई। अगर किसी बंदे से मुतालिक अगर कोई गुनाह कर बैठे, मिसाल के तौर पर किसी को बगैर कसूर के 2 थप्पड़ रसीद कर दिए, किसी का माल चुरा लिए, किसी पर जिना वगैरह की तोहमत लगा दिए, तो इसके अंदर भी वही शर्तें हैं, एक शर्तें ज्यादा हैं। जो गुनाह कर रहे हैं उसको फौरन छोड़ देंगे, आइंदा ना करने का आज़म करेंगे, और करने पर उस पर शर्मिंदगी। चौथी चीज है, उस साहिब हक को उसका हक अदा करे। अगर किसी पर जिना की तोहमत लगाए हैं और उसकी वजह से उनको कोड़े पड़े हैं, शर्मिंदगी उस महल्ले में, तो ये जाकर कहे कि मैंने इल्जाम लगाया, अब जो चाहे मुझे सजा दो। अगर आगे वाला ये कहे कि जिस महल्ले में तुमने ये रचाई है वहां पूरे महल में जाकर कहे कि मैंने झूठ कहा, तो आप इसी तरह करें। या वो कहते हैं कि नहीं मैं तुम्हें 100 मरतबा मारूंगा, उसको मारने पर कुदरत दिया जाए, ठीक है मारिए। या अगर वो कहते हैं कि मैं 10,000 रुपए लूंगा उससे, अगर वो कहते हैं कुछ भी नहीं भाई, मैं भी इंसान हूं, हमेशा किए हैं, जो हुआ सो हुआ, मैं माफ कर देता हूं, तब जाके बात बनेगी। इसी तरह किसी का माल चुरा लिया और अब उसको तौबा करना है, तो पहले वो चोरी की आदत को छोड़ देना है, आइंदा ना करने का आज़म करना है, और जो कि उस पर शर्मिंदा होना है। चौथी चीज, जिसके वो माल चुराए उसको ले जाकर वो माल वापस कर दे। रद्दहा व इनका मालन, अगर वो माल है फरद्दहा इलैहि, साहिब हक को वो माल लौटा दे। तो अगर तौबा का ताल्लुक किसी बंदे से मुतालिक है, तो आखिरी शर्त जो है वो याद रखे कि साहिब हक को उसका हक अदा किया जाए। अगर माल है तो माल लौटाया जाए, अगर तोहमत अगर लगाए तो उस कोड़े को अपने ऊपर बरसा ले या उससे माफी तलब करे। तो जब तक इन शराइत को हम सामने ना रखे, तब तक हमें ये बात मालूम नहीं हो सकती है कि हमने तौबा की शराइत को पूरे किए। पहले दर्जे में ये तौबा की जो शराइत है उसको मलूज रखते हुए तौबा करें। उसके बाद कबूलियत और गैर कबूलियत की बात वो अल्लाह ताला बेहतर जानता है। लेकिन जो फॉर्मेलिटीज है शुरू में, वो तो हमको फॉलो करना है, हमें अपनाना है। हर चीज की एक उसूल ज़ाब्ता शराइत है, तौबा की भी शराइत यही है कि इन चीजों को मद्देनजर रखे, उसके बाद तौबा करे, फिर अल्लाह ताला पर उम्मीद रखे कि अल्लाह ताला उसकी तौबा कबूल फरमाए इंशाअल्लाह ताला। ये तो तौबा की अहमियत और तौबा की शराइत के मुख्तसर सा बयान था जो मैंने आपके सामने पेश की है। इंशाअल्लाह इसी तौबा के मौजू पर मजीद गुफ्तगू आइंदा हफ्ते इंशाअल्लाह करेंगे। अल्लाह ताला हम सबको तौफीक अता फरमाए। व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर रहीम, मालिकि यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना नबियना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। रब्बना ला तुज़िग़ क़ुलूबना बअद इज़ हदैतना व हब लना मिन लदुनका रहमा इन्नका अंतल वहाब। अल्लाहुम्मा अइन्ना अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्नि इबादतिक। अस्तगफिरुल्लाह नस्तगफिरुल्लाह नस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबि व नतूबु इलैहि। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।